उहे ॾींहं केॾा आयाणा हुआ टंडे मंझि असांजा टिकाणा हुआ। टंडे अलायार में मोहबतनि जो अनोखियूं अदाऊं ॾिसी दिलि ॾींदड़ जुड़े जे पटनि जो नौजवान शाइर अज़ीम जस्काणी लिखे थो पंहिंजो ई ग़ज़ल। अखियुनि क़ैद कयासीं टंडे अलायार में, अखियुनि क़ैद कयासीं टंडे अलायार में, असीं दिली फुराए वेठासीं टंडे अलायार में। छा त हुई मासूम सूरत हुसन जी त ॼण का हूर हुई, छा त हुई मासूम सूरत हुसन जी ॼण त का हूर हुई, ऐं चहिरे ते हया जी बि परघूर हुई। प्रींह जा सिंगार ॾिठासीं टंडे अलायार में, असीं दिलड़ी फुराए वेठासीं टंडे अलायार में। गुलाबी वेस पाए जॾहिं दिलरुबा शहर मुंहिंजे आयो, बहारुनि खां बि मथे मूं शहर हो सजायो। महबूब जा दीदार कयासीं जुड़े जे बाज़ार में, असीं दिलि फुराए वेठासीं टंडे अलायार में। अखियुनि क़ैद कयासीं टंडे अलायार में। ए अज़ीम जस्काणी कहिड़ी न हसीन राति हुई, ए अज़ीम जस्काणी केॾी न हसीन राति हुई। कंदे कुर्ब प्रिय सां वई फुटी प्रभात हुई। असां सभु कुझु विसारे वेठासीं टंडे अलायार में, असीं दिल्ली फुराए वेठासीं टंडे अलायार में। हा, अखियुनि खे क़ैद करे वेठासीं टंडे अलायार में, ऐं अखियुनि क़ैद कटिया टंडे अलायार में, असीं दिल्ली फुराए वेठासीं टंडे अलायार में।